जय सरना। जय सरना। तो बहुत ही दौले इन्ना लइयो पद्दा नू सौंदी धर्म आयो और नम्है बिगो धर्म आयो गही अगुवाई और पहान पुजार बाबा गही अगुवाई नू अक्कुन एम बढ़िया से चाला खूबी बरआ लगी रअदम। तो इन्ना सचमुच नमा गे शुरुआत एकासे नन्ना चाहिए इदिन अख़ना की जरूरत रई, ताकि नम्है एड़पा नू सुख शांति ख़क्खरो। नाम इन्ना बहुत भटकरअर की बहुत सारे नम्है धर्म ता आलर उलझुरकर केरकनर, अदिन उलझनन सुलझाआ गे इन्ना दौले से अक्कुन एम चाला खूबी काला लगी रअदम। तो एन बओन कि चाला खूबी कानन ती पहले एन प्रेमचंद रास नम्है सलाहकार आसिन बओन थोड़ा सा संदेश चिआ। जय धर्म। जय धर्म। मानिम नंगा इन्ना लइयो पद्दा ता पहान बाबा गही अगुवाई नू और साथ नू नंग्है उपासक धर्म आयो गही अगुवाई ती मानिम नंगा चाला खूबी काला लगी रअदम। इन्द्रुम भी नेग नेम्हा नन्ना ती पहले चाला खूबी एकसन निमन अम्म मनी, आ अम्म ती नंग्है पूजा पाठ नना नंजका ती नंग्है निमन मनी काली। और मानिम चाला खूबी नंग्है पुरखर गही देन हके, एकैया ती नंग्है पूरा सौंसे राजी नू निमन मना गे डहरे दी, आ अम्म हेद्दे नंगा गे इन्ना अम्मन ओन्द्रा काला लगी रअदत और आ अम्म ती नंगा गे पूजा पाठ हुरमी अड्डा गे ननोत, दगे इमदम बाकी तंगआ कत्थन एन सन्नी नना लगी रअदन। जय धर्मेस। इन्ना एम लइयो पद्दा गही चाला खूबी डाड़ी खूबी बरार की अर्जी नना लगदम। हे चाला आयो, एम्है पूजन स्वीकार ननके। धर्मेस गही।